त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जिंदगी के कोनो ठिकाना नहीं है। कोरोना काल में कुकरी बने लेकिन खाना नहीं है। अउ लेके आ गेन आईपीएल 2021, अब दिन रात देखना, नहाना खाना नहीं है। त संगवारी हो, जैसे कि आप मन देखे हो, हमर पिछले मैच के बाप भाई हो गए, मतलब बाप बेटा हो गए रिसे। तो फिर से मैं आमिर खान और सलमान खान से बातचीत करके, अरे मतलब विराट कोहली और महेंद्र सिंह धोनी से बातचीत करके मैच ला आगे बढ़ात हूँ भाई। तो चला मैच के आनंद लेथन। बैटमैन संगवारी हो, पहला प्लेयर उर्मिला पोलार्ड मैदान में उतरते हुए, देखते हैं अपनी टीम के लिए क्या कर सकते हैं, गन्ना चूस के। या दई, छाती कुरुआ ले सागे रे। तेरे नाम का कुत्ता पालूं साले। तो संगवारी हो, यही ले मया कहिथे। अउ क्रिकेट ना प्यार मोहब्बत के खेल ए, कभू कभू दिख घलो जाथे। तो अब मोर बीच मोर साथी कमेंटेटर नीलेश भाई बुलाना चाहत हूँ, जेकर खानदान में आज तक के बाप पुरखा कोनो क्रिकेट खेले का देखे तक नहीं। साले सचिन तेंदुलकर जे दिन 300 रन मारिस ना, ओ दिन मी कमेंट्री करते हों बे। अबे फिर वो तो 200 बस बना है रे। तोर खुश। अरे वाह, अंडरटेकर के अंदाज में अंपायरिंग करते हुए बॉलर घलो अपन भाई से झगड़ा हो काय तइसे लगथे, देखथन अब का करथे तेला ये। हाँ भैया। मुझसे जो दुश्मनी मोल लेता है, उसमें ऊपर वाला रहम तो कर देता है, मगर मैं नहीं। मोर पारा बाग दिखला, तोर हाथ गोड़ ला नहीं टोरहूँ ना, त मोर नाम बनठन। संगवारी हो, छत्तीसगढ़ में टैलेंट के कमी नहीं है। हमर उर्मिला पोलार्ड ला 1900 इंटरनेशनल मैच के अनुभव, अउ हमर बॉलर के तो का कहना। अरे का कहना हमर बॉलर के, इही ल देख के लसित मलिंगा ना संन्यास ले हवय। मलिंगा पटक के बॉल फेंकथे अउ एमन पटका के बॉल फेंकथे। एला कहिथे टैलेंट। त ब्रेट ली के भांचापन अगला बार डाले बर तैयार हे अउ ये डालिस बॉल, क्लीन बोल्ड, बैट्समैन के किस्सा खतम। तो चलो देखथन कि मूसा मुकान के खिलाड़ी अपन टीम के लिए का कर सकथे। चलो, तो फिर ये बॉल डालिस, ये घुमा के मारिस। My goodness! भले होही रे बवंडर तोरे गांव में, भले होही रे बवंडर तोरे गांव में, तैं चूड़ी रे पहिर ले वो मोर नाप के। कैसे? का कैसे? मती छरिया गे ना, एक एक दिन में 250-300 करोड़ रन बनाए हन त। अब देखत हन कैसे जीतबे। का के 250-300 करोड़ रन बे? एक बॉल ला परेच नहीं है। बड़े आदमी इसमें खेलथन। रोहित शर्मा के नाम सुने हस? हाँ। वो मोरे ती ले सीखथे। चल बे, ठीक ठाक गेंद फेंको, साले कैसे कैसे फेंकता। चल। जानी, ये लोग उस बाप के बेटे हैं जो मछली को पानी में डुबो के मार सकते हैं। हेलो। I love you जानू। का का I love you है? ते इसने गिदरी फिदरी वाला कपड़ा पहिर के मत आया कर यार। पूरा बास मारथे, टाटी झुमत रहिथे। अरे, त मिठाई दुकान के मालकिन हूँ त कैसे? हाँ, हाँ, जानत हँव, भारी मालकिन के बेटी हस। अतरा म लुका के ना, चोरी करके लेगथस मिठाई ला। वो बात अलग हे, मोरे बर लाथस। गुरतुर हे तोर बोली वो सवरेंगी गोरी, गुरतुर हे तोर बोली वो। कैसे करथस रे? साले, पहली मैच खेलबे, बाद में बातचीत करबे। अरे, डौकी लइका ल इसने मना लागथे रे भाई। तोर तो शादी नहीं होवे। तो होने वाली ना। जा मैच खेलबे। आउट करहूँ रे ले। अबे ओ लक्कड़ बग्गे की औलाद। बॉलर पूरा जोश के साथ बॉलिंग डाले बर तैयार हे, लगथे बैट्समैन के चड्डी चिरा गे। साले ती आदमी मर जाही, तोला आउट के सूझे बे। अउ भाई तोला मोर से का दुश्मनी यार, ते मुहिला मारत हस भाई, बाल ला सीख सुख से मार यार। ये बैटमैन मामा ठाकुर बॉलिंग डालते हुए और यहाँ पे जीटी काड़ी ने घुमा के मार दिया, सबकी नजर आसमान के तरफ। अरे आगी लगा देबे का? हाँ, देखा तो बे। पोलार्ड ले लंबा सिक्स मारे हो ना? अरे हाँ यार। अब पटही नहीं सलीने वाली है। ओकर बहिनी तको पटही पगला। नहीं, बहिनी नहीं पटाने होकर, थोतना खराब है। कोन मारिस रे गेंद ला? अब अपनी के तारीफ ऐसे? करूं। ये लंबा ढेकरा कस आदमी नहीं दिखत का? इसने लंबा सिक्स मैं मार सकते। ये साले मन तो पोकर्रू है, चड्डी नहीं धो सके। दूसर की बस आथे ना रे, मैं मारे हूँ। अरे वाह, एती आ बेटा। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। वीडियो कैसे लगिस कमेंट बॉक्स में बताहू, अउ अच्छा लगिस होही तो लाइक करे बर बिल्कुल झन भुलाहू। अउ हमर चैनल ला सब्सक्राइब करहू, अउ संगवारी कुछ कहीं गलती होही तो बिल्कुल अपन छोटे भाई समझ के माफ करहू। अउ हाँ, आप सबसे एक बात कहना रिस, लव you all.